हर मिले ले बोला अता पता न बता कैसे से पहचान कुछ लोकेशन बता। कौन कलर की साड़ी पहनी हो और गुइया रे, कौन कलर की साड़ी पहनी हो? ले मजा। ये गाना हमें चाहिए कि क्रिस का गाना सुनिएगा पहले, यह गीत में नाचेंगे। क्या बात है? दो, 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 दो। कौन कलर की? बाप रे बाप, सब की जानन तोरो भी। एक बार गाइए तो, कौन कलर की? हे प्रभु, हे प्रभु। धन्यवाद भैया बटले, फिर से पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। रेडी है? हर कौन कलर की साड़ी पहनी हो और भैया, कौन कलर की साड़ी पहनी हो? कौन कलर की साड़ी पहनी हो? मतलब यह गीत कर इंतजार होत रहे, यह गीत कर इंतजार होत रहेगा। तखन ले नी नचला, ई गीत में बहुत जोर नाचा था, धोरा उड़ाए दिले। बाप रे बाप। ए भैया, बोतल का पानी में नहीं होगा अभी, और ये लोग धुरा उड़ाएगा। रेडी है? लोहर दगा के सरजमी में आए हो, ज्यादा बोलोगे तो गाड़ देंगे और सिस्टम। हर कौन कलर की साड़ी पहनी हो? हर कौन कलर की साड़ी पहनी हो? क्या बात है, नाचने वाला के लिए जोरदार ताली। हर नया नया साल मेरे नया स्टोरी लेके नया नया। हर नया नया साल मेरे नया स्टोरी लेके नया हर मिले लगा कैसे बता। इतना भाग दौड़ भरी जिंदगी में ये कैसे गाना सुनल रहते रे? गाना कैसे सुनते हैं आप लोग इतना बिजी शेड्यूल में? बाप रे बाप, फरमाइश दादा बटले है। इतना बिजी शेड्यूल में भी गाना सुने ना, ये बढ़िया बात है। और सिर्फ नगपुरी गीत सुने ना भी बढ़िया बात है। एक बार जोरदार नारा लगा के बोलबा, धीरज प्रसाद साहू जिंदाबाद, धीरज बाबू जिंदाबाद। हर कौन कलर की पानी पूरा इन लोग में छीट दीजिए, कोई दिक्कत नहीं है। ये लोग पूरा जोश में है अभी। लेकिन ये जे प्रोग्राम उग्राम धूरा उड़ेला नहीं से के खाना अच्छा बात है। जे पियल बादे जे पोटा किडनी सब जे डैमेज है, वो प्यूरिफाई होएला से, लेकिन जरूरी है। रेडी? हर कौन कलर की साड़ी पहने?